Everyone, good morning, welcome back to my YouTube channel. कैसे हो आप सब? I hope आप सब बहुत अच्छे होंगे। सो भाई, रात में सोई 3 बजे, नींद नहीं आई खुशी में। अभी देखो, बिल्कुल नेचुरल ग्लो आ रहा है। और दूसरी चीज़ यह है कि अभी मैं मौसी को छोड़ने जा रही हूँ और मैं तड़की 8 बजे उठ रही थी, फिर मौसी ने झाड़ू झूड़ू निकाल ली और अभी मौसी को मैं मामा के पास छोड़ के आ रही हूँ, क्योंकि मौसी ने फास्ट वगैरह रखा था, पता नहीं मतलब कुछ है, धोक पूज के आनी है शिव जी भगवान के पास। तो चलो चलते हैं। मम्मी ने ताला ला रखा। मेरा मस्कारा नहीं मिल रहा था और बच्चों ने मेरा मस्कारा ढूंढ डाला। वाह पायल। गाइस, मेरा खाना आ गया है। गाइस, अभी हम जा रहे हैं पानीपत और कल बहुत अच्छे से निपटिया हमारा, बहुत अच्छा रहा और सबने बहुत बधाई दी, सबने कॉन्ग्रेचुलेशन कहा, आधे लोगों ने मिल के भी कॉन्ग्रेचुलेशन कहा। इब मम्मी पायल के सूट देवेगी सिलने टेलर तै। हाँ। और या पायल की साड़ी आई थी इनकी ससुराल की साइड तै। बादाम वगैरह इन्हें एक प्लेट में निकाल ले। अपनी रिंग दिखाइयो पायल एक बार। बताओ, कैसा रहा कल का दिन? बहुत बढ़िया रहा बेटी। ये देख लो गाइस, पायल की रिंग ध्यान से देख लो, ये है। सोने की है। वो तो दिखने लग रहा है सोने। सुन मेरी बात, झूठ कोनी, आधे तो चांदी का रांडी हार पै सोने का झोल मरवा के दे दे। सोने मतलब आड़ा ब्याह होया था इब, जुकर तेरे पापा के सगे ताऊ चाचे की, ताऊ चाचे का छोरा था, उन बात बताई, उनकी बतावा माँ। तो उन्हें के करया, न्यू बतावा रांडी हार पै उसका झोल मरवा दिया चांदी का बनवा के सोने का। फिर इब उनके न्यू जूत बाज रहे, और नहीं तो जो गलत था वो गलत ए रहा है इंसान। या पायल की मेकअप किट दिखा। ये मेरी मेकअप किट है। काफी प्यारी है, सिंदूकड़ी सी। खोल कर तो दिखा। शाइनिंग है प्यारी सी, इसमें सारा चीज है। ऐसे छोटा सा शीशा है। इसमें जो जो है वो मैं अपने व्लॉग में दिखा दूंगी। चीटर। अब तो गाइस, आप लोग पायल के व्लॉग देखना। अभी तो हमने रोका किया है, रोका था ये। सारा सुथरा काम करया है। और मामू ने खाना कर दिया था, हमने चाय कोल्ड ड्रिंक कर दी थी। फिर उसके बाद यहाँ पे खाना खा के हम वापिस आ गए थे। फिर अंगूठी पहनाई, मांग भर दी, गोद भर दी। हाँ, फोटो फाटो खींच के। सब सही हो गया। कैमरा वाला कोनी बुला रहा था, हमने फोन में ही खींच लिए फोटो। किसा रहे, अब तेरी टेंशन मुक्त होगी कहीं भी है? हाँ, मेरी टेंशन मुक्त है बेटी। खुश है तू? जीवन में भगवान का जाके होगी, भगवान का जाके मुक्त होगी। कोई नहीं। ठा ले, ठा। ये तो उधर देखा लहसुन देखी ना। पूरी फाउंडेशन चेपकाई हो डबटी का। अरे ज्यादा चेपका है। धूप में स्किन खराब होगा नहीं, पहले दो पिंपल निकल। गाइस, अभी हम आए थे पायल के सूट देने और ये नापा वापा दे रही है पूरे। सूट कैसे लगे अंकल? सूट बहुत प्यारे लग रहे हैं, ये साड़ी बहुत प्यारी है। साड़ी बहुत प्यारी है। साड़ी बहुत अच्छी है। बहुत प्यारी साड़ी। और इसका ये ब्लाउज जो बनने के लिए। बता। क्या? आप अपने हिसाब से देख लो किस कपड़े में क्या लगेगा, है ना? ठीक है। किस कपड़े में लॉन लगेगी। हाँ, टिकी जा, टिकी जा। वो भी सब बेरा है, मैं रहा हूँ। फिर भी ये ना मिले। तो गाइस, यहाँ से ही करवाते हैं हम अपने, सबको पता ही है जल्दी दे दिया करो, लोग आवे नहीं आड़े, फिर हमारे सूटे कोन देंदे। हाँ। नहीं, क्यों नहीं मिलेंगे? लोग आवे और फिर सूट नहीं मिलते। तो इस सूट में लगेगी लॉन? तो सब में लगेगी। इसमें लगाऊंगा शंटून, ये बारीक कपड़ा है ना। अच्छा। बारीक कपड़े में शंटून लगेगी, नहीं तो फिर गात दिखेगी। अंकल अपने आप ला देंगे, बढ़िया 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 ला। अपना डिजाइन बता दे बैक के। चुभने नहीं चाहिए। बढ़िया लागने चाहिए, नई नवेली दुल्हन है। हाँ, मतलब बढ़िया डिजाइन कर दियो। बैक के अच्छे अच्छे डिजाइन बना देना, मतलब। बैक के डिजाइन बनाने। मतलब अरे बैक मैंने बताई दी, मतलब फ्रंट तो सारे सूटा की छोटी ए रखनी है। जो ब्लाउज का साइज दिया है ना, वो 8.5 इंच। वो सूट की साइज। फ्रंट तो छोटा रखना है, बैक कर दियो। प्यारे है ना? बहुत प्यारे। देखा, जींस टॉप में से लड़कियां सूट सलवार पे आ जाती है शादी के बाद। इसमें तो कोन लागेगी, तो बढ़िया है कपड़ा, कॉटन का। नहीं, लगेगी। सब में लागेगी। सूती नहीं है, सिल्क में आ जाता है ये। सिल्क में है बेबे। सलवार एंडी है इनकी एक नंबर की, उरा ना मिले। रोहतक तै ल्याए हम तो अंकल कपड़ा। रोहतक तो फिर रोहतक ही है जी। हाँ। और पहली बात तो दिखाया कर आज ये नहीं। मैं सोचा है भाई बेरा नी के हो गया। रोहतक वालों, we are impressed. सारे खुलवा के पसंद कोनी आया। एक भी नहीं खुलवान दे हम। नहीं, नहीं, कई, कई आधे और उनकी इज्जत करा फिर। यहाँ वैरायटी का अंकल, बात ये है, आवर बिक जाए। सूट बहुत प्यारा। ऑनियन शेड बहुत प्यारा लगा। इसमें भी शैंटून लगेगी। हाँ। इस पे तो ऐसी ऐसी चूड़ियाँ जाएंगी, लाइट गोल्डन में। हाँ, कोई नहीं। मम्मी अपने आप ले जाएगी। कब तक दोगे रे? दे देंगे, 20 दिन में दे देंगे। 20 दिन में? कुछ ज्यादा लंबा टाइम नहीं खींच दिया? कोई लंबा टाइम। और मौसी और मामी और तो न्यू कह रही थी कि भाई उसमें यू जो श्राद्ध वगैरह लग जाएंगे इनमें, तो फिर हम लेकर ही नहीं जा सकते। दूर है। दूर है? उससे पहले दे दोगे? हाँ, दे देंगे। फिर ठीक है। कनाकता से पहले दे देंगे। कनाकता तै पहले ही। अरे ये पक्के कर दियो थोड़े से लट्टू। ये तो कहीं से हटेगी, चलो मैं कर दूंगा शाम को। ज्यादा नहीं है, पाँच छः हैं बस। एक बार मम्मी तै और बात कर लियो। और पल्ले पे तो थोड़े आओगे। क्योंकि या तो बालक है ना, तो कदी सूट अच्छा, हाँ, मम्मी ने नू कही थी, जो यूं या चीज है नी, तो इस हिसाब तै पल्ला लेना है। और दिखा, तू सूट दे, ज्ञान कम दे, वो ज्ञान मम्मी दे देगी। तो मम्मी बतावेंगे, अभी तो फोन आएगा मेरे को। फोन आओगे, मैं तो 10 फोन बाज जाएंगे। ये बहुत प्यारा। है ना? सूट तो सारे प्यारे हैं। चुन्नी ले लिए भाई। चुन्नी है ही नहीं। चुन्नी मम्मी ने करा। अच्छा, पहले काढ़ ली मम्मी ने चुन्नी। चंटा मम्मी। एक नंबर का सूट है भाई, टच वुड। मम्मी की पसंद के हैं सारे, मम्मी और मामा की पसंद के हैं। मामी की भी पसंद के हैं, तीनों की पसंद के हैं। ना, मम्मी कह रही थी वहाँ बार बार कि मामा की पसंद के हैं, मेरी पसंद के हैं। मतलब तीनों के मिक्स थे। मम्मी का तो एक दो ही पसंद का था बेचारी का। यू भी शायद मामा की पसंद का था। यू 2500 का है। गाइस, अब ये लास्ट सूट है, है ना? छह सूट हो गए ना? ये कैसा है? देखो, मम्मी ने कहा करदी, मैं अपनी बेटी के सूट आप पै सिमाऊंगी, उरे लेकर आया ना। है नहीं मम्मी, जुबान की जुबान की पक्की है ना? हाँ, काल तो थोड़े कम खावा है, ज्यादा खावा है। बस ठीक है, कोई नहीं, साफ दिल की है बेचारी। बहुत, बहुत साफ दिल की। जो कहना मुंह पे कहना। हाँ, जो कहना मुंह पे कहता है। दो और वो भी तरीके तै। नू नहीं है कि भाई अगले की जंड करता है। नहीं, बहुत ही इब तो मम्मी रोस्टर हो रही है। हाँ, रोस्टर हो रही। इब तो मेरी मम्मी रोस्टर हो रही है अंकल। कल इसका रोको है ना, बोली बरड़ा सा बन गया। थोड़ा सा बेचारी। ना, हाँ भी छोरी जा रही है। हाँ, एक्सपीरियंस हो जाना। बस मेरी मम्मी ने इस चीज का दुख है कि मैं चली जाऊंगी। कहीं नहीं जा रहे, वहाँ भी अपना घर है, कौन सा तो दूर है। जब मैं क्यों रोहतक में सोनीपत। सोनीपत, सॉरी। बट मेरी मम्मी ले आया। सोनीपत। बट मेरी मम्मी ने सोचा नहीं, आज तक कदे 1 मिनट खातर भी दूर नहीं गई। तो चलो कोई नहीं, किसी बगाने आदमी थोड़ी दूर भेजा है, सब मिलती जुलती रिश्तेदारी है। बेटियों को तो जाना ही पड़ता है जी, शादी करनी पड़ती है। ये पन्नी आप पे रखोगे? हाँ, रख लो, कोई हाँ, रख लो। अपने हिसाब से बेस्ट गले, बेस्ट मस्त मस्त प्यारे प्यारे बना दियो। छह सूट, ये ब्लाउज कटिंग लगा दी, इनकी भी लगा दी कटिंग में, ठीक है? हाँ, ठीक है। दुल्हन के हिसाब तै कति और सूटा में भी डोरी डूरी ला दियो बढ़िया। लो, मेरे तो दे दो, तो कड़ा संभालेगी। हाँ। या लग जाएगी बादी। अच्छा। ठीक है। बाकी थोड़े से अलग-अलग एक मैं नू सोच रही थी, किसी बैक का गला ए नू और ए नू बादी क्रिस क्रॉस होया ना करा। क्यूकर होया करा, मेरे समझ में नहीं आ रहा डिजाइन, समझ गए होगे आप। ना, नू कोनी होंदा। अच्छा, शायद, हाँ, मतलब बीच में राउंड आएगा ऐसे। ना, ये नहीं, समझ नहीं रहे मैं क्यूकर कहना चाह रही हूँ। पिंटरेस्ट पर काढ़ी है डिजाइन। कोई बात नहीं, फिर तो मैं आपको फोटो भेज दूंगी। हाँ, हाँ, ऐसे ही कह रही मैं, ऐसे, ऐसे। हाँ। एक गला। अरे, पिंटरेस्ट पे डिजाइन देखने हैं। वो आप मेरे को इब तो भाई नंबर प्लेट आ गया है गाड़ी का। सो गाइज़, अभी मैंने एक्टिवा की सर्विस करवाई है, 607 रुपये लगे हैं और बटन ख़राब हो गया था, वो ठीक कराया है। और एक हैंडल था, वो ये लोग कह रहे थे कि वेल्डिंग करा लो, या फिर अगर वेल्डिंग कराओगे तो फिर क्लेम नहीं कर पाओगे, तो अगर क्लेम करोगे तो यहाँ पे आपको 2-3 दिन वो करनी पड़ेगी, रख के जानी पड़ेगी। तो अभी सर्विस हो गई है, 1 घंटा लगा है, तो चलो let's go. And बाकी thank you so much guys, आप लोगों ने इतने सारे विशेज़ दिए हैं कॉन्ग्रेचुलेशंस के, thank you so much, means a lot. और हम बहुत ज़्यादा स्ट्रेस में थे यार, बाकी सब ठीक है जी, सब चंगा। सबसे पहले कस्टमर हम हैं, है ना भैया? यू के डालो हो? ये हींग है, हींग। अच्छा, बस यू है इनका कमाल। देख लो भाई। सो पहली चीज़ तो यह है कि लोग आप तै बधाई देने लग रहे हैं, लोगों ने आपका जमाई, दामाद। आपने भी बहुत बहुत बधाई हो बेटा, जो बधाई देवै आपने डबल बधाई मेरी तरफ तै सभी ने। सबका दिल खुश हो गया। दिल खुश होया है, मतलब कि मैं बहुत दुखी थी, बस समझ जड़ते मैं बहुत दुखी थी। तो मतलब कि कुछ लगा लो आप, अभी या थोड़ी सी हल्की मंगलिक थी या कुछ भी लगा लो, लेकिन बहुत दिक्कतबाजी थी। चलो, ये आप लोगों के आशीर्वाद तै सब कुछ ठीक ठाक है। एक लड़के का कमेंट आ रहा था कि भाई रिंग तो दोनों साइड से पहनाते हैं, कार्तिक ने पहनाई, आप लोगों ने क्यों नहीं पहनाई? इतना ज्ञान तो कोनी शादी में। हाँ, पर आनी चाहिए, बात सही थी, मैं भी सोच रही थी, या बात इनकी सही है। मतलब कि परे आनी चाहिए, एक साइड तो नहीं परे आनी चाहिए, या बात तो सही कही बेटा आपने, जो कोई भी हो। फिर वो सगाई हो, एंगेजमेंट हो वा। वा तो जुकर मान ले कि फिर या तो, या तो चीज टीवी में चाल रहा है, अक भई लड़का उसने पहरावै लड़की, लेकिन या धीरे धीरे आ जाएगी, हरियाणा में भी आ जाएगी। लेकिन या बात सही है, माँ बापां ने भी लड़के की बनवा के रखनी चाहिए, लड़के की पहरानी चाहिए। कोई बात नहीं बेटा, ये बनवावेंगे, लड़के की बनवा के ल्यावेंगे, लड़के ना शादी में पर अपने में शादी में सगाई करया करें। हाँ। उस टाइम देवें अंगूठी वगैरह। एक बार तो बेटा जाकर ना टिक्का कर आए, मतलब टिक्के में जो रस्म थी वो सब कुछ कर आए कती। हाँ, लड़के दूसरी चीज, लोग नू पूछ रहे हैं कि भाई ये लव मैरिज है या अरेंज मैरिज है? या अरेंज मैरिज है बेटा, रेंज बोल्या करा के। रेंज नहीं, अरेंज। अरेंज मैरिज है बेटा या। नु कह दोनों की जोड़ी बहुत अच्छी लग रही, हाँ। शिव पार्वती बरगी। तो पहले रिश्ता था तो कुछ मतलब कि बांझी मारा थे लोग। बांझी मारा थे, हो नहीं पाया था। फिर दोबारा हमने भी मन बना लिया और अगले का तो बनया बना था ही मन, अगले तो चाहवे थे। बस उसके बाद हो गया। हाँ, अले फिर हो गया। जो किस्मत में लिख रही वो तो हो गई रहोगी। मैं सब ने कति ध्यान तै सुनियो मेरी बात, मैं एक बात कहना चाहूँ हूँ, सुनण की बात सुननी चाहिए सारयां ने दिमाग तै, और सबके काम आवे, किसे न किसे के क्या न क्या में काम आवे हवा बात। मेरा मानना यू है, जितनी भी लड़की है, कदे दुखी होण दियो, अगर ज़्यादा दुखी है, मान ले अगर आदमी तै ज़्यादा दुखी है नी, तो उस चीज़ का वेट मत करो। दुखी है तो तलाक लो, तलाक लेकर अपना बसण की सोचो। उस चीज़ का वेट करके अपनी ज़िंदगी काली करनी है, या वो चीज़ म्हारे आगे आई है, म्हारे आगे आई है चीज़। हमने वेट करया 5 साल तक, खर्चा नहीं बंधवा था काजल के पापा पे, लेकिन म्हारे आगे आ गया, या चीज़ बहुत गलत थी। मतलब कि चाहे तो शादी करो, नहीं करो, तो अगर आदमी गलत था, बच्चे भी नहीं पैदा करने चाहिए, बच्चे बिल्कुल भी पैदा नहीं करने चाहिए। अगर आदमी गलत है तो उसके बच्चे पैदा मत करो, क्योंकि माँ बाप तो मान ले, एक और सुनाऊंगी मैं, नो कहोगे कब है, धरती पे मन्ने सब कुछ देख्या, फिर लेकिन जिसा काजल का बाप है, इसा बाप मन्ने अपने जीवन में, इसा आदमी कदे नहीं टकरा जीवन में। 40 साल तो ऊपर तो मेरी भी उम्र होगी। दुनिया पसंद करा मम्मी ने, लेकिन मेरे पापा ने ये मेरी माँ पसंद नहीं। हाँ, उसने मतलब कि पसंद नहीं आई। तो इसका मतलब अगर कोई किसी भी प्रकार की रीज़न है, कोई गलती है, कोई भी रीज़न है, गलती है किसी भी प्रकार का, लेकिन मैं आज भी कहूँ हूँ और उस दिन भी कहा था, मैं इंटरव्यू में, मन्ने मतलब कि कह दिया था काजल तै, काजल, उसका तेरे पापा का इंटरव्यू लियो, जो इतनी भी कमी काढ़ेगा नी, इतनी भी जोबर, उस हर जोबर की कमी का जवाब है मेरे धोरै, उसके खातर या बात कहूँ मैं। और जिसने नी, जिसने भुगतान करना पड़ेगा, जिस लुगाई ने, मेरी दरियाणी ने, मेरा घर रुपया खातर उथल पुथल करया है नी, उसनै अड़ै इस जन्म में भुगतना पड़ेगा अर नी आगे जाके भुगतना पड़ेगा, जो उसनै गलत काम करया है जिंदगी में। अर उसनै तीन है मामा बेटी, कितनी दुख आए होंगे जीवन में, कितनी बददुआ लिकड़ी होंगी, कितनी गाली गलौच लिकड़ी होंगी उसके प्रति। लेकिन हाँ, इब आज मतलब पायल का कल रोको होया, कितना फील होया भाई, काश पापा भी होंदा। हाँ, उसने सिर्फ पीसा खातर करया। मैं गलत थी सारी, छोरियां का पापा गलत था, लेकिन वो हमारे घर में क्यों आई बीच में? उसने के जरूरत थी उसके साथ पति बनाण की? जिंदे जी उसने अपना पति क्यों बना मेरे घर आला? सासू तो एक रोटी खावे सिर्फ, सासू का कोई मैटर नहीं। सास एक रोटी खावे, उसका कोई मैटर नहीं। ना वा बीमार लुगाई, वा ठीक है, लेकिन सासू ना रोटी पो सकदी उसकी, ना लत्ते धो सकदी, ना उसका कुछ काम कर सकदी अपने बेटे का। सारा काम वा लुगाई, रोटी देवे, नहाण नै पाणी देवे, प्रेस करे, उसके गेल सारा उठ बैठ कर रही, सारे गाम नै बेरा कती सारे नै। सो एक कमेंट ये आया था कि भाई आपके पापा और भाई नहीं थे सगाई में, रोके में। तो पापा तो उसी के साथ रह रहा है उसे दिन का, पापा तो उसी के साथ रह रहा है, वो तो आ ही नहीं सकता। मन्नै धरती में सारी चीज देखी, लेकिन इसा बाप मन्नै जिंदगी में कदे नहीं देख्या, जो अपने बच्चा का भी हो नहीं सक्या बाप। बाप अपने बच्चा का नहीं हो सक्या। बाप तो अपने बच्चा के लिए बहुत कुछ करा है, उस बाप ने कुछ नहीं करया, कति कुछ नहीं करया, कुछ भी। सिर्फ धरती पै ल्याण तै बाप निकल आ जांदा, उसकी परवरिश करनी पड़े बच्चा की धरती पै ल्या कर नै। लेकिन उसनै ना तो पढ़ाए, ना लिखाए, ना उसका कोई फर्ज उन्नै पूरा नहीं करया। उसनै सिर्फ अपनी लुगाई गेल मिलकर उसके बच्चा का फर्ज पूरा करया। उसके गेल भी एक बेटी बना रखी उसनै। वा बोली, "ताऊ, तन्नै चिंता करण की जरूरत नहीं, नेक में उसका ताऊ लाग्गै, अक भी मैं तन्नै छोरा जाम के देऊंगी।" फिर लास्ट में उसका छोरी होई। उसका है दो छोरी, एक छोरा, तीन बालकां की माँ है वा भी। और आज भी उसी के साथ रह रहा है। इस करके नहीं आया गाइस, हाँ, इस करके नहीं आया, आंदा भी कोनी। और बाकी रही पायल की बात, पायल भी मंगलिक और वो छोरा भी मंगलिक, दोनों मंगलिक है। और दोनों के गुण भी मिल गए, 23 गुण मिले हैं शायद। और वो चांदी के पाव में हो रहा है छोरा, तो इस करके मिला के देखा था हमने, ठीक है जो भी है। बाकी बरते पाछा बेरा पाटेगा, अगले ने भी बरतेंगे। किसक बंदे हैं अपने, जो बेटा है दामाद, उसने भी बरतेंगे किसक है। बरते पीछे कुछ भी बरते पीछे कहेंगे, फिलहाल हम न्यू है, सब ठीक है, करण आए थे हो गया अपना। बस इब तैयारी करनी है। या बात है, हाँ, तैयारी पैलेस करनी बुक है, करना है, कार्ड छपवाने हैं, इब तो बहुत काम है। हाँ। इब तो सारा कुछ भी नहीं होया। फर्नीचर का सामान ल्याणा सारा, टूम बनवानी, टूम सारा मतलब गाइस गोल्ड। गोल्ड ल्याणा है, पायल का, बटेऊ का, सुसरे का गोल्ड, तो सासू के लिए गोल्ड। जो दुनिया करती आ रही है, हम भी वही करेंगे। मतलब कि जो दुनिया ना करे है नी रीति रिवाज तै, वो रीति रिवाज तै मैं भी करना चाहूँ। मैं भी देखना चाहूँ थी मेरे घर मेरा बेटा आवे, मेरी बेटी ना ब्याह खातर दामाद आवे मेरा घर, अक भी मेरी बेटी ना ब्याह कर ले, जो मेरा भी एक सपना था। बस अपना सपना पूरा करण के लिए गरीब से आदमी है, छोटा सा काम करेंगे बस। लेकिन आप सबको इनवाइट है, और सब ना आना है। सभी को, सभी ना आणा है। मतलब कि जो बड़े हो ना आशीर्वाद दे के जाना है, और जो छोटे बालक हो ना फोटो खिंचवा के जाने हैं। आ जियो, खाना खा जियो, सारे तो मैं कहूँ हूँ, काजल की माँ, सारे आ जियो। और मैं तो इसके पापा ने भी कहूँ हूँ, आ जिए, तेरी बेटी का ब्याह है। बस इब तू रोवा कहता है। Our new कहूँ थे भाई की था। बस इब रोवा ना। कोई नहीं, जब अगले का शर्म नहीं। हम तो गाइस यू रहा, या मेरी माँ, यू है मेरा बाप, और मैं भाई का फर्ज भी पूरा कर रही हूँ। किसी चीज़ की कोई कमी नहीं है। आप लोगों ने देखा भी होगा, हमने किसी चीज़ की कोई कसर नहीं छोड़ी। बस इब ना रोवे। चुप हो जा, किस्मत में लिखी कोई नहीं मेट सकता। पाछले जन्म में कुछ पाप करे होंगे, इस जन्म में तो पाप नहीं करे। पाछले जन्म के पाप आगे रहे, पाछले जन्म का है सब कुछ, इस जन्म में कुछ नहीं करया। इस जन्म में तो सोच लिया था भी कुछ नहीं करना जीवन, पाछले जन्म का है जो भी है, इस जन्म का कुछ कोनी। चल, चुप हो जा, कोई बात नहीं। जिंदगी भर खून के आंसू रोई, जिंदगी भर खून के आंसू कोई नहीं, नू कह्या करें, इंसान दुख भर के सुख पावे। इब तो सुख है, सुख है, खुशी आएगी। सुख जब दिखेगा, जब सुख मिलेगा। फिलहाल तो वाए चिंता हो, सब कुछ नू का नू है। फिलहाल कोनी इतना सा भी, क्यां का भी सुख जीवन में। एक खाली आदमी का नू कोनी होंदा। अक भी भाई वो पास में रवा, सबका काम पीसे तै चालै, कदे 1 रुपया नहीं दिया, कदे भी। जो भी दुआया, फौज नै दुआया थोड़ा घणा, उसने कदे नहीं मदद करी। 1 रुपये की लड़कियां की भी मदद नहीं करी। कोई नहीं, भुगतेंगे जो किसी का घर खराब करें। घर खराब करने वाले भी भुगतेंगे। मतलब, म्हारा बाप जिंदा है, जिंदा होते ही नहीं आया अपनी बेटी के रोके में, तो बुरा तो लाग गया, फील तो होया सबने। और जो थम कहोगे नी माँ, उसने मैं काजल ने लेकर जा आऊंगी, बुला के ले आऊंगी, आवेगा तो। लेकिन वो आने नहीं देंदी, नू कहोगी मेरे घर आले ने ले जा, इसने मैं जान देंदी। और एक और बात, इस बात ने कति खत्म कर छोड़, इस बात में मैं कोई बात नहीं, उसकी करणी उस आगे, म्हारी करणी म्हारे आगे, इस बात ने खत्म करा माँ। अच्छा, दूसरी बात, उन खातर भी एक बात बोलूँ मैं, जो एक भाई है बड़ा, दूसरा भाई है, एक बड़ा भाई, एक बिचला और एक तीसरा। इब जो तीसरे के बाबत लड़ाई झगड़े भी होए, फिर भी वह गेल तो लग गए, गेल तो खड़े हो गए, क्यूकरी भी ला ले, वह खुद अपने श्रम के ला ले, कुछ है ला ले, एक नू सोच का भी बेबे है, कोई नहीं, कुछ है ला लो। लेकिन जो गांव में, मेरा मानना यो है, जो गांव में भाभी है, बड़ा भाई है, बड़ा भाई आत्मा का साफ है, वो भाभी की लड़की की शादी करवाओ लायक लोग का पापा, उनने भी मेरा साथ नहीं दिया। मेरी छोरी 26-27 साल की मैं शादी करी है, 26-27 साल की मैं। अरे म्हारा मने मानना है, हमने क्यूकर क्यूकर के के करया है, अब म्हारा मने मानना है, म्हारे भीतर में जो दर्द है। मैं तो एक बात बोलना चाहूँ हूँ, एक बड़ा भाई है, सगा भाई माँ के पेट का, उसकी आत्मा तो साफ है। उसका चार छोरे हैं, दो पढ़े लिखे, दो अनपढ़, चार छोरे हैं उस पर, एक छोरे, दो छोरी हैं, ठीक है ना। तो भतीजी है, उसने हमेशा नुए रहा है कि भी पहला उसके छोरे गेला कुछ दिक्कतबाजी हो रही है, तलाक तुलूक चल रहे, उन्हें लड़का ब्याह रखा भतीजी ने। कुछ तो वा न्यू कहंदी कि भी पहला मेरा छोरा बसेगा, फिर तेरी छोरी बसे, तेरे बटेऊ ने मेरा मतलब कि घर खराब करवाया है। और जो भतीजे हैं उनने मेरी कदे मदद नहीं करी, कदे भी जीवन में कति मदद नहीं करी। खून के आंसू रुआई, खून के आंसू। इतना अत्याचार कदे भी किसे भाई भतीजे ने अपनी बुआ पर करना चाहिए जीवन में, कदे भी जीवन में। ये बाप तो ये बूढ़ी बूढ़ी हो रही, सर पर भी धोले आ रहे हैं, इनका जी करा अपने पीर में जान ने, क्या हमारा जी नहीं करदा? 6 साल हो गए गाम में जाऊँ, 6 साल हो गए। और कदे किसी ने सिर पर नहीं हाथ धरया। सिर्फ लड़कियां ने लेकर रिश्ते खराब करे। और ना पाल की शादी में योगदान दिया। हाँ, बोला, जिसने खाया होए करेगा। नू का जिसने खाया होए करेगा, जिसने खाया होए करेगा। ये और ना इतने ब्याह होए, उन बात में चढ़े। ना पाटड़े पर चढ़े, सरड़ा भी चढ़े नी, आड़ा भी चढ़े नी। तो गलत काम नहीं करना चाहिए जिंदगी में, भुगतान करना पड़ा, भुगतान करना पड़ा। सब ने हम नहीं चाहते म्हारी वजह से कोई भुगतान करे, हम नहीं चाहते कोई बुरा आदमी है म्हारे पर तेजाब फेंक रहा है, म्हारे को खून के आंसू रुला रहा है, हम नहीं चाहते म्हारी वजह तो उन्हें भी रोना पड़ा, खून के आंसू, उन्हें भी दर्द मिला। हम नहीं चाहते आ चीज़, कदे नहीं चाहते, कदे भी। हमने कदे किसी का बुरा नहीं चाहा जिंदगी में। इब तो खुश हो जा, तेरा जमाई आओगा, इतना सुथरा, सबने पसंद आया, सबने सुथरा लाग्या, सबने तारीफ करी, तन्ने तो खुश होना चाहिए अब। इसके पीछे भी कुछ राज है, कुछ बात है, कोई शेयर नहीं कर सकता कुछ भी जीवन में। कुछ जहर इसा है दर्द जीवन में जो पी लिया, भगवान ए कम करेगा उसने, कदे तो करेगा जीवन में। फिलहाल तो चलो सब कुछ ठीक है अपना, ठीक है सब कुछ। फिलहाल तो ये बात कहूँगी मैं, मतलब कि मैं नू कहूँ, रिश्ते खराब करण आले तै रे भाई भतीजो सुन ल्यो मेरी बात, रिश्ते खराब करण आल्यो भाई भतीजो सुन ल्यो मेरी बात, थमने कहूँ मैं, अपने माँ बाप को समझाओ, अच्छा गाइड करो, जिंदगी में रिश्ते खराब मत करो। के ले जाणा दुनिया में तै? आज तक ना तो कोई बड़े तै बड़ा, बड़े से बड़ा प्रधानमंत्री भी और छोटे से छोटा जूती गांठने वाला भी कुछ नहीं ले गया जीवन में और ना लेकर जांदा। भाई भतीजा तै हाथ जोड़कर रिक्वेस्ट न्यू करूँ, भाई भतीजो, आगे जो भी काजल के ऑडियंस जो भी है नी, पब्लिक जो वीडियो देख रही है, मैं इन तै भी यो गाइड करूँ, भाई अपने कदे भी बाहण बुआ गेल गलत ना करियो जीवन में, कदे नहीं गलत करना, कदे भी, कदे नहीं गलत करियो कदे भी। इब मेरे जीवन में के था, मान ले खाली ना तो आदमी ना रुपया, हैं, दो बेटी बेटी, तो मेरी जिंदगी पूछा हमने क्यूकर काटी है जीवन में, बहुत दुख काटे है, बहुत संघर्ष करया है। वो तो मन्ने दिमाग था, सूट सिमी, शॉल बनाई, थाल परोस बना के बिक्री करे, और चून पीस्या, दरी बनाई, दो दो सूट सिले, और एक सलवार नू बनाए हैं मन्ने, पैरां की मशीन थी, सारा काम करे। तो काजल इब सोशल मीडिया में काम करे, या घर चला रही है, और नहीं तो मन्ने मेहनत बहुत करी। कुछ मेरी माँ ने माड़ी मोटी मदद करी थी, मरने से 4-5 साल पहले मदद करी थी। माँ भी उससे पहले तो बिल्कुल भी लाचार थी। माँ वा सुरग में, हम नरक में, किसी ने मेरी कोई मदद नहीं करी जीवन में, लात लागी लात। तो के था, फिर हमने कोई बुरा नहीं मान्या। वो मेरी माँ की भी आत्मा ने भगवान शांति देओ, उसने भी म्हारा बुरा नहीं करया। वा घर छुटवागी, इसके पापा ने बेचा था 3,55,000 का, और मेरी माँ ने 1 लाख भर का वो छुटवा दिया था। फिर हमने बाद में मेरी माँ के 1 लाख रुपये दे दिए थे, जब ये तुरंत कुछ टाइम बाद। और यो इसके पापा ने 3,55,000 में म्हारा जिंदगी का समझौता कर दिया, और चाहे 10 लाख दे दिए, 10 लाख में जिंदगी भर की रोटी भी दे दी बुढ़ापे की, 10.5 लाख में जिंदगी भर बुढ़ापे की रोटी दे दी, और लत्ता कपड़ा वो 10.5 लाख में सारा है लिया। दो छोरियां की शादी आ ली, पायल की भी, काजल की भी। खुद देख लो, इतनी महंगाई में कुछ नहीं आंदा, इब फटफट लागण लग रहे। 10.5 लाख 10 लाख में एक बेटी का भी ब्याह ढंग तै नहीं होंदा। ढंग तै नहीं होंदा। और मैं अनपढ़ लुगाई, और वकीलां ने जुकर साइन करे, मन्ने नू करवा दिए, मन्ने नहीं बेरा था। उसने या बात बोली थी, मेरे अर इसके पापा की आज भी ज्वाइंट कापी, उसने नू बोल्या था। मैं बोली, एक तो मेरा जो थमने टूम चढ़ाई, वा टूम वापिस देओ, और एक जो घर है, न्यू बात हुई थी वकील गेल अक भी मैं घर भी दे दूंगा। ना हमने जड़ै मेरी शादी हुई पोपड़ा गांव में, ना उड़ै तै मेरे को हिस्सा नहीं मिला बिल्कुल भी। हिस्सा मिलता है जो घर बार, जो उसने प्लाट सलाट खरीद रखे, उस म्हारे तै कोई भी धरती पे कोई भी जुण से इंस्टाग्राम पे मारा नहीं, मैं बदमाश लूँ बदमाश, कुछ कोनी, फुकरी दुनिया हरी, कुछ कोनी, कुछ कोनी, कुछ भी। नू देख, जब म्हारे आगे पाछे नहीं कोई होया, म्हारे तै जमीन भी नहीं मिली। नू देखो, उड़ै जड़ै मेरी शादी हुई, यो तो मेरी माँ ने लेके दिया था, दबा था, मतलब हमने उसके बाद में दिए, खाली 85,000 का दुआ था रियो। माँ ने उसके धीरे धीरे हमने दिए थे, और लेकिन मेहनत, वो तो बेच कर चला गया 3,55,000 का, उसका तो किस्सा ही खत्म हो गया। बाकी फौज ने नाम लड़कियां के करवा दिया, पायल काजल के नाम है, यू तीनों माँ बेटियां के नाम प्लाट। तो इब न्यू बता, घर की जमीन में जो कोई रवा है, क्या वो प्लाट को फोड़ के खाएगा? उसको खाने के लिए तो रोटी चाहिएगी, और रोटी खाने के लिए दुकान पर जाना पड़ेगा, तो उसके लिए पैसा चाहिए। पैसे का जो मेरा घर आला था, उसने अंडर में कर लिया, मेरी देवरानी ने, पेडल गाँव की है। वो कह रही, वो बात नहीं बताऊँ थी। मैं कहा, इसके पापा ने तो 10.5 लाख दिए थे और किसी ने बूढ़े टाइम में किसी ने मदद नहीं करी। मैं मानू हूँ, घर क्यां का जुगाड़ नहीं था मदद करण का, कोई बात नहीं ना, मन्ने कोई गिला शिकवा, लेकिन गेल तो खड़े होना चाहिए कि नहीं खड़े होना चाहिए? एक गेल खड़े होणा, आप अपणे दिमाग तै सोच ल्यो, चाहे 5 पढ़ रहे हो, चाहे 0 पॉइंट पै हो, बंदा खुद का दिमाग हो है, तो उन गेल तो खड़े होणा चाहिए था। मेरे साथ कभी कोई नहीं खड़े हुआ, जिंदगी में कभी कोई नहीं खड़े हुआ। मैं खून के आंसू रोए, उसके पीछे बहुत रीजन है, मैं बता नहीं सकती, गहरे गहरे राज है, मैं बता नहीं सकती, दिल में ले रही, दिल में, दिल में है गहरे गहरे राज। तो कुछ बात इसी होवै जिंदगी में शेयर करण की नहीं होंदी। जिंदगी में जहर आज भी पी रही हूँ, कल भी पिया, कल भी पी रही थी और आज भी पी रही हूँ। जब दिल खुश होगा जब बताऊँगी। फिलहाल तो दिल दुखी है बहुत ज़्यादा। और शादी भी करेंगे। इब उसने तो 10.5 लाख दे के, कापी दिखावां आपने, कापी में है, 10.5 लाख दे के तो टाटा बाय बाय कर गया। उनमें 10.5 लाख में तो एक बेटी का ब्याह भी कोनी होंदा। लाख रुपये तोला सोना है, मान ले एक गुंठी बटेऊ की बनेगी, एक सुसरे की, और कान्ना के सासू के भी बनेगी, मान ले गुंठी कान्ना के जो भी है, और छोरी की टूम बनेगी, और लाख रुपये तोला सोना, टेंट भी, वेंट भी, सब कुछ, बहुत सारे खर्चे होवे जीवन में। ठीक है, और जुकर तौर तरीके तै मेरी बड़ी बाहणा नै करया, मैं नुए करै। और इन तै मैं कहना चाहूँ हूँ, जुड़ से नु कहवै थे कि भाई या लुगाई है या कुछ नहीं कर सकदी, और जो किसे की भकाई में आए, दूसरे की सुन सुन के गंदी सोच के, इन गंदे आदमी के गंदे, जो ये गंदे आदमी है ना, जो भांजी मारा जो भांजी मारा थे, ये हमेशा जिंदगी भर गंदे रहेंगे। इनकी सोच कदे नहीं बदल सकती। और इसी जगह हमने करना भी नहीं करना भी नहीं था हमने गंदी जगह। अरे मेरे भाई बेट्यो, गंदी सोच ना बदल ल्यो, गंदी सोच ना बदल ल्यो, और उस ऊपर आले तै डर ल्यो। गंदी सोच बदलो, उस ऊपर आले तै डरो, डरो। बल्कि इन्ना तो नु कहना चाहिए था कि भाई बाप नहीं भाई ला, हम करेंगे, हाँ, सपोर्ट हम करेंगे, अपने बेटे का हम ले जाएंगे। और 100 बात की एक बात बताऊं, चाहिए। हाँ, सबने एक बात बताऊं, किसी के नाम का बच्चा पैदा नहीं करया, बच्चा नहीं पैदा करया, आज भी बच्चे होवे, आज भी बच्चे पैदा होवे, लेकिन किसी का बच्चा पैदा नहीं करया। क्यों नहीं करया? इज्जत इनकी देखते हुए नु कह देंगे, काल भी फूफा भाज गया, बुआ ने केरा किसका बच्चा पैदा कर दिया। ठीक है, इनकी इज्जत का तो साथ दिया नहीं। आज भी बच्चे होवे, आज भी बच्चे होवे। हाँ, जीवन जी सबको होवे है, सब कुछ करण खातर जीवन में। और सबसे बड़ा साथ आदमी को होवे है धरती पे, चाहे कुछ नहीं करो बंदा, कुछ भी करो नहीं, लेकिन साथ जरूरी होवे। रुपये का साथ चाहिए आदमी का, और हारी बीमारी में साथ चाहिए। तो मेरा साथ तो जिंदगी भर के नाम का खत्म है, मेरा साथ तो नहीं जिंदगी भर के नाम का गया। लेकिन क्या उनको दोष नहीं लगेगा, अपनी बुआ दादी को ऐसे तड़फाया, अक भी मेरी दूसरी शादी कर दिया, अगर वो ना लेकर जा रहा था, और उसने भी क्यों मेरे साथ बच्चे पैदा किए, जब तो बहका बहका का करके लाड प्यार दो बच्चे पैदा कर लिए, बड़े बड़े सपने दिखा के किले में घर बनाऊंगा, फलाना ढकड़ा मुकड़ा, जब तो इतने वादे इरादे करके दो बच्चे बनाया गया, और फिर उसने 10.5 लाख में जिंदगी का समझौता कर दिया। कोई आगे होया नहीं पाछे होया, ज्याते 10.5 लाख में समझौता हो गया जिंदगी का।